हाँ। लगा ना, लगा, फोन लगा, भांटो कर। हाव, लगात हों। अरे बुलाओ ना, बता। खच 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 खचाक। कौन सा नंबर है बे? हैं? लगा, लगा, लगा। अरे, वो मोबाइल में हो जाथे। तो जाथे भाई, घंटी जाथे। कइसे नइ उठाय यार भांटो यार, कहाँ चल दे हे, समझ नइ आत हे। अरे, रिंग बजत हे, तो समझ आत हे। वो तो उठाबे नइ करत हे भाई। नहीं। अरे, त दीदी के नंबर में लगा ना। दीदी के नंबर मोला पता नइ हे, तोला पता हे का? बता लगा तो। ए, कांटे भांटो ला। बताओ ना। कांचो गे होही। ए हरे बे, ओ नंबर। कदे हरे जी, भाईलाल? 9398, डौका करबे बे, त जानबे। ए नंबर हे। लगा, लगा। अब देख कइसे होथे। हाँ, जात, जात। रिंग जात? जात, जात। कुछ बोलिस का? जो व्यस्त हे कथे जी। व्यस्त हे? हाँ, काटथे का? अउ लगा। आधा ते ट्राई लस, देख, ट्राई हो। लस खा जाथन एकर मारे। टुक टाक टिक टाक कुछ काच कचाक। हाँ। नया नंबर अउ। जाथे भाई, घंटी जाथे। भाई। हाँ, बाजिस, बाजिस। बाजत हे, बाजत हे। ए, कमलजीत, ये लाउड स्पीकर में खराबी आ गे हे का यार? नहीं, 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 लगात रह, ते बस लग ही जाही अभी। हाँ? लगी, लगी, लगा। त अतिक उठाना चाहिए ना यार, अतिक बाजत हे मोबाइल ह ते। एक बार अउ लगा। आधा दे, भांटो दीदी के मारे परेशान हो जाथन। कुट, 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 कटाक। चौथा नंबर अब। हाँ, अभी हम जात हे। आधा त हम लस खा जाथन ए दीदी भांटो के मारे। बइहा नइ रहे ना, बाहर रथे। ओकरे सेती का तीर तखार में देखत हों, ओकरे सेती नइ मानो तुमन। त? हेलो। हेलो, हाँ, हेलो, हेलो। हो, हो। कोन हरस? वाह, तोर मंझला वाले भाई वो, बालोद वाले। अच्छा, बालोद वाले। हाँ, पाँव परत हों। खुशी रह, खुशी रह। कहाँ गोंज के रखथो वो मोबाइल ला? ए, देख ना, लइका ह रोवत रहिस, एही ल धरे रहे हों। ओहो, मतलब लइका के आवाज में सुना नइ पात रहिस हे। हाँ। का होगे, काबर लगा हस? अउ भांटो ह? ओह घर में हेवे, काम से गे हे बाहर लेकिन एक कना। अच्छा, हाँ, हाँ। हाँ। का हे? हाँ। ओ मंझली वाले दीदी के वो? हाँ, हाँ, हाँ। बिहाव माड़ गे हे। अच्छा। हाँ। ठीक, ठीक। त माँ बाबू बोलिस हे कि तोर बड़े दीदी अउ जीजा का लगा दे फोन। हाँ, हाँ। का हे, डेढ़हा अउ डेढ़िन आप मन ला रही कहिके। हाँ, हाँ। हाँ, त खत्तम में बुला हे जल्दी तुमन ला। अच्छा, ले आवत हन त ना। अउ वो कह दे, भांटो आही त बात कराय ल कबे दे। हाँ, हाँ, सुन ना वो, दीदी। हाँ, हाँ। अउ भांटो आही त बात कराबे। हाँ, चल रुक, मैं बलात ना ओला। हाँ, हाँ। हाँ, ले। ले अउ लगाहूँ मैं, हाँ, ले बुला जल्दी, हाँ, हाँ। कइसे करत हस ते? दिखाई नहीं देथे, आराम करत हों। कइसने आराम करत हस ते? अभी विष्णु भगवान बन गे हों, ते लक्ष्मी माता बन के पाँव दबा। वो गलत काम नहीं करों मैं ह। उठ तो उठ। काम हे तो, चल उठ तो। रहा तो भाई, एक घाव लगाओं का, भाटो आगे सोही ना। हाँ। टुक टाक, टुक टाक, टुक कुटुक। ए वो, कोन आए? काकर? ए देख ना ता, मोला त नहीं आए पढ़े ला, उठा दे तो फिर भी। त इही फोन ला उठाए बर आतिस त तोर से शादी करतेंव रे पागल औरत। उठा के दे। ले, ए उठा दे, हम बात कर। हाँ, हेलो। हेलो, हाँ, मैं बोलत हों, मैं। हेलो। हाँ, हेलो, हेलो, मैं बोलत हों, मैं। कंपनी वाला हे। दोबारा कंपनी वाला के फोन आही त मैं बक वक दूँ, बता दूँ। ओ भाटो ह भाई, कंपनी वाले के काट दी। अउ लगा एक बार। कहाँ से? दम हे यार, गऊ। लगा, लगा, तुरंत, तुरंत। टुक, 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 टुक। रे ना। टुक, टुक। एतवा हुआ फोन। देखा। ले। हाँ, हेलो। हेलो, हेलो। हाँ, मैं बोलत हों, मैं। अबे, कोन मैं बोलत हस ते हा? मैं तो मंझला वाले। का? सारा। अबे, ऐसे पूरा बताए करो ना, का हे, मोर बहुत जगह अकाउंट खुले हुए हे, कते नंबर के सारा, थोड़ा से लगथे दिक्कत। हाँ, तो किस कारणवश फोन लगाए हो? ओ का हे ना भाटो? हाँ, हाँ। ओ मंझली वाले दीदी के माड़ गे। त कोकलेन भेजों उठाए बर? ओसन नहीं गा। त? बिहाव ह माड़ गे हे कथों। त ऐसे पूरा वाक्य में बोल ना बे, बिहाव माड़ गे कहिके। त हमर घर माँ बाबू मन ह। हाँ, हाँ। आप मन ला। तोर माँ बाबू मन का खतम हो गे का? नहीं गा। त? अरे, का हे ना, ओमन ह डेढ़हा डेढ़ी तुमन ला रखे हे। अच्छा, मतलब मेन गुंडी गुंडा हमन रबो? हाँ, वइसने समझ गा। हाँ, हाँ। हाँ, त खतम में बुलाए हे जल्दी तुमन ला। त मैं त अभी कारगिल में युद्ध करत हों बे। कारगिल में? हाँ, कारगिल में युद्ध करत हों। अरे। हाँ। त कतना टाइम में निकलबे गा? त तुरंत आना हे का? तुरंत बुलाए कहाथे त। त चल ठीक हे, मैं यहाँ से हेलीकॉप्टर में निकलत हों। अच्छा, हेलीकॉप्टर में निकलत हे? हाँ, हाँ, तुमन कहाँ रहू? त हेलीकॉप्टर में आबे भाटो, त हेलीपैड में रहबो। ये तो तुम्हर गंदगी हे साले हो, बेवकूफी हे। हेलीकॉप्टर में आत हों तुम लोग ना, हाँ, हाँ। साइकिल स्टोर में रहना। का हे, मैं खुद लिफ्ट मांग के आत हों। अच्छा। ठीक हे? हाँ, ठीक हे, ले भाटो। हाँ, हाँ, हाँ। चल आत हों। हाँ, हाँ, हाँ। ए रे धर, तोर बहिनी के बिहाव माड़ गे। हाँ। छेना लकड़ी धर ले रह। काबर? कते कर भूंजे लाग जाही टूरी ल ते। बिहाव में भूंजबो? अउ पीताम्बरी भी धर ले रह। ओला कइसे करबो? जिंदा होही त ब्लाउज बनवा के पहिनही, मर गे होही त ओढ़ा देबो। जियत जियत मार डरेस मोर बहिनी ला तो। क्या करें? ले चल। चल रे भाई। रहा तो। रहा। काय? ए ह का हरे? काला पहिने हस? ए छाया हे। हाँ, त ते काबर पहिने हस? त साले मैं ह डंगनी देखथों तोला छाया ल सुखाए बर। का हे, बड़े जर रहे हो के मनखे ना देखे सुखोत। ए का हरे? त कपड़ा हे कबो? ए तोर दाई दूँ। चल, ए तो गांव पहुंच गे हन। हाँ, अच्छा, देख ना, मगर अच्छा दिखत का? एकरे कारण मैं तोर माई मइके आना पसंद नइ करों। काबर? साले एक झन करिया कुकुर नइ आए हे, अतना बड़े ऋषि मुन्नू नुन्नू को लेगने। ये भांटो हा साइकिल स्टोर में रबे के हे, अति धुरिया धुरिया देखत हन, दिखबे नइ करत हे यार, आधा टेंशन आ देथे। उड़न दिखत रे, देख तो उड़न कोंटा कांटा ला। अबे! हमला नइ देखत का? क्या? ये कहाँ के बेंदरा रखवारी, ओए, कथे हे, फालतू टाइप के। अबे ढंग से देखो बे, कौन है? अरे, अबे तो ये भांटो का रे? हाँ, हाँ, हाँ। अरे! खुश रहो, आबाद रहो, जहाँ भी रहो, बर्बाद रहो। अउ कति का आशीर्वाद देंव? एक बात बता, तेरे मॉम डैड नहीं आ रहे मेरे को रिसीव करने के लिए? ओ काहे ना भाटो, हाँ? घर डहन बड़ काम हे। अच्छा। हाँ, त काम बूता में लगे हे, त हमन ला भेजे हे। चल बुला, बोल वरदानी पुरुष आहे करके। त घर डहन जाबो तभे त गा। अच्छा, घर जाए लगे? त? चलो, चलो। ए, रहा तो, एती आ। कस रे? का? तोर उमर कतिक होत हे रे? मोर भाटो? हाँ, हाँ। 21 साल होत। 21 साल? हाँ, हाँ। साले 28 साल मोर शादी ल होगे, त ते बताबे बे, घर कति हे तेला? चल पीछू आ। हाँ। ए दे आगेन भाटो। हाँ, चल बुला। हाँ। ए दाई वो, दाई, आए भाटो मन आगे, जल्दी आ। मैं चिल्लाऊं का? लेन चिल्ला भाटो, चिल्ला। ए फगनीन, ए फगनीन। अरे दमांद। ये कौन से नंबर के गुड़िया हरे? या। ए हमर दाई आ गा। खुशी रह, खुशी रह बेटी। अरे, कइसे, नी चिन्हत हस का दमांद? भयंकर मेंटेन करके रखे हो भाई। त कइसे करबे, करे लागथे। हाँ। अब फगवा कहाँ हे? नी जानों, फगवा पी खा के कते उंडे होही। अच्छा। हाँ। चल, मैं आ गे हूँ। ए, देखा। त दमांद, पाँव पल्लगी करे बर आथे त नहीं आए? 600 किलोमीटर दूर से मैं आत हूँ। अच्छा। इतना दूर से मैं आत हूँ, त पाँव ते परबे कि मैं परहूँ? अच्छा। मैं ह तोर पाँव पर, तोर शरम लागथे? त दूरी देख के पाँव परना चाहिए। वाह, चल पाँव पर। भारी। ले देखा, तुँहर डहर अइसने पाँव परथे। हैं? मैं झुकेगा नहीं साला। झुकेगा नहीं साला कहाथे। पुष्पा। त बने बने आस नहीं दमांद? हाँ, बने बने आ हूँ। ना? हव, हव। त तोला तो वहाँ कारगिल वारगिल में गे रिहिस कथे। अरे, कारगिल में इतना युद्ध, भयंकर बड़े। हाँ। ओ पार दुश्मन, ए पार हमन। हाँ। अब का हे, मोला त नौकरी से निकाल दे, फिर भी अवेजी में चलत हूँ। अइसे? शरीर देख के। अच्छा। ओकर बाद जब ओ पार ले दुश्मन मन गोलाबारी ढिलिस, हाँ। वो धक धिक, धक धिक, धक धिक। ए ददा रे। इतना गोलाबारी ढिलिस, पाँच छह ठन गोला ल तोर बेटी लील दिस। हाँ। बिचारी ना आगे से ऊँ करिस, ना पीछे से पूँ करिस। इतना हिम्मत मोर बाई के। ओकर बाद मैं गेंव हंसिया ल धर के। हाँ। कोई बाँचो रे साले चोर हो कहिके। अच्छा। गेंव, एक झन के दोनों गोड़ ला काटेंव। हाँ। अउ ओकर बाद दोनों हाथ ला, लास्ट मुड़ी ल काटेंव। ए, ठीक हे दमांद, ठीक, ठीक, पावर हे। वो तो बाद में पता चलिस कि वो पहले गोली खा के मर चुके रहिस। त ते मरे हुए आदमी ल मारे हस दमांद? हिम्मत, हिम्मत होथे। वाह, जियत आदमी ल मारते त जानतेंव। हाँ, हाँ। एला पकड़ो मम्मी। ए का ए दमांद, बड़ के गरू हवे, काला धर के लाहस? ज्यादा घबराए के जरूरत नहीं हे, एमे मोर एक हफ्ता के सामान हे। अइसे? खाली चड्डी बस हे एक ठो, वहू ल निचो निचो के पहिनना हे। हाँ, हाँ, अतिक गरीब हो गे दमांद? का करबे त? यादव ए लइका के नाम से परेशान हों। अई। हैं? साले सुसु ए करथे, एकर दाई मोर ऊपर शक करथे। हाँ वो। कइसे कथरी गिल्ला हो गे स्वामी कथे। ओ दे। नाम लेते वो इच्छा रे। एक आध दिन पिए खाए में हो जाथे ते अलग बात हे। दे, त कही तोला नहीं कही, त लइका थोड़ी ना कही। अब का वहाँ पोनी गोंज के रखूं? चल दमांद, तोर सारी के शादी माड़ गे हे। हाँ, हाँ, हाँ। बाजा वाजा नहीं लगा हे, जा बाजा वाजा लगा। बाजा लग गे हे। सबसे पहले ना तुम लोग पेंटर को बुलवाओ। त ते ह बुलाबे, ओकरे बर तो तोला बुलाए हन। अबे पेंटर ला भी नहीं बुलवा सको? अउ दीवाल के सामने में लिखवाओ, कौशिक परिवार आपका कुत्ता टाइप से स्वागत करता है। ठीक है? ले जा दमांद, बाजा वाजा लगा के आबे। अउ बुला लेबे पेंटर ला। हाँ, हाँ। हाँ। तुमन एक काम करो, मड़वा सजाए के तैयारी करो। हाँ, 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 ठीक है? हाँ, हाँ। तुरंत। तुरंत, हाँ, हाँ। जैतखाम गड़ा हो का? भाटो, मड़वा ये देख। अरे, मैं झंडा चढ़ाए के तैयारी चलत का। वाह। हाँ, चढ़ा दे। कैसे कैसे लोग रहते हैं भाई। ए भाटो, पूरा डेकोरेशन ला देख ले दे, चकाचक। हाँ, लाइट वाइट तो ठीक लगत हे। अब का करना हे माता श्री? अब का करना हे? हाँ, हाँ। माटी कोड़े ल जाना हे। त पहिली ल बताए रहते, जॉब कार्ड ला धर के आए रहतेंव। काबर दमांद? काहे, रोजी हिसाब से काम करथों ना मैं। या ले देखत हस, घर में रोजी हिसाब से काम करहूँ कहत हे। त माटी खने काबर जहूँ ओ? त माटी ला जाबे तब तो मड़वा छापबो दमांद। समझ नहीं आत हे। माटी के कमी हे मतलब घर में। हव। त उहे ल पहिली ल बताए रहते त तीन चार ट्रैक्टर नहीं फेंकवा दे रहते। ओसने थोड़ी दमांद। त? नहीं घर अतनी अकन लायक हे, अतनी अकन। इतना से मिट्टी के लिए सरकारी आदमी ल परेशान करे। वाह। चल अबे। कामे खन। कहाँ हे का, सब्बो ला लान के देव। देखो, आदमी के शरीर के हिसाब से औजार देना। हव दमांद, हव। सब्बल वब्बल के बात मत कर, खनत खनत पीछू डहन उलंड गेंव त ते जवाबदारी लेबे का फगनिन? वाह, नी गिरे, तोर सारी मन हे, दू झन संभाल ली तोला। मैं अपन हिसाब से कांटा पिन में खनहूँ। हव, ले चलही। ये तो भाटो, ये हरे। ये हरे? हाँ, ये में खनना हे। हाँ। चल, फोसवा हे त धर ले। हाँ, हाँ, ठीक हे। चल, त हाँ ना, दीदी नहीं आएगा। रहा तो। अरे, रहा। कैसे? हाँ, हाँ। ये हमर यहाँ बाई हे। का, का? आओ। अबे, हैं? मार्केट में कोई दूसरा माल नहीं आए? ओहो, कैसे, कैसे गोठियाथस भाटो? नहीं, हो जाथे, चला। काला झटक के भागथस भाटो। अब ते जैसे डेकोरेशन लगा के तैसने लगवा होगी। अब ते झटकत हस। साले, ई जगह आगूच में मार दे बे। ले, ई का, खनना ही, अरे, जगह। ई तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नइ आंव बहिनी। धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे तोरे बहुती लती। धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे तोरे बहुती लती। धीरे धीरे। कहाँ का भाटो? चुप कराओ साले साले। का होगे दमांद? काला धरी। का होगे? साले धीरे धीरे कहिके मोर पैंट ला तीरथे। वाह। वाह। अब अगर ढुल जाती त? साले एक तो मैं खुद पेरा डोरी में बांध के चलत हूँ। ले न दमांद, कहा तोर सारी मन तो हरे। दोबारा अइसन शिकायत के नौबत नहीं आना चाहिए। काबर? एक तो कभू काल हमर भांटो आहे, अइसे के कोमन मस्ती करत, तहू आज नहीं करत हस। हाँ, त एमे चैन ला के बांध दे। हाँ, तोरे कमी रहिस हे। हाँ। हाँ, हाँ। मुनगा बरी, निमिंडा, निमिंडा, अइसे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चुचरबो। अरे, खनबो। निमुंडन खनो। छब्बल में खनना हे कहा भाटो? हाँ, खनत हूँ। बक वक मत ना, नारी जात होथे। तोला माटी जोरे ला, तोला माटी जोरे ला नइ आवे वो। धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ला तीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ला तीर, धीरे धीरे। हैं? का शीतला म ठंडा करों? ए, मानो ना, नहीं हे ना। भाटो ए। हैं? घर चलना हे कहाथे। काला? हाँ, एला। हाँ, रख देव रे। रे, बांध रे, बांध रे, बांध रे। भाग। हाँ। ये का हे? हाँ, हाँ। अबे। नया कपड़ा दे हे कहाथे। नया कपड़ा? हाँ, हाँ। इतना? टावेल हे दमांद, टावेल ते एक ठन धर के आहूँ कथस नी। हाँ, हाँ। इही बदल बदल के नहाबे। त ये इतना घुनघुट ले कइसे होगे? वाह, नया हे ना, नया। एला पहनहूँ भी तो पूरा। तीजा आबे, हव। अउ मस्त ले लूँ तोर बर, ठीक हे? तीजा हाँ, आबे। महूँ तीजा माने बर आहूँ। ते काबर आबे दमांद? ये करू भात खाही, मैं करू पानी पीहूँ। वाह। मोरो बर एकाध ठो कपड़ा आना चाहिए। ठीक हे? हाँ। चल, एला रख ले रहा। तो मॉम। काहे दमांद? कहाँ जाना है अभी? कहाँ जाना है? हाँ? तेल हरदी चढ़ाना है। किस में? काकर बिहाव माढ़े हे? अरे, मैं तेल हरदी धर के शीतला जाना है। हाँ, ओ दे बतावत देख। हाँ बेटा, हाँ, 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 हाँ। मत मार, भांटो रे। भांटो हे, भांटो हे, मत मार, मत मार। आज चीला चढ़ाए जाय ल कहात, का कहात रहे हूँ भाई? जुड़वारो मनात का कहात रहे हूँ? जा, जा तो सारी निकालबे, तेल हरदी चढ़ाना हे। अच्छा, त तेल हरदी के तैयारी होगे? हाँ। का का डाले हो? हल्दी अउ तेल। ये तो गलती होथे इंकर से। हैं? तेल अउ हरदी ल डाल दिस। त अउ काला डालही? धनिया मिर्चा ल कोन डालही? वाह। नहीं, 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 मत मार, मत मार बेटा, मत मार। भांटो रे, भांटो। अरे का हे ना, तेल हरदी के साथ धनिया मिर्चा भी डलही ना, हाँ। तो का हे लड़की तल तुला के निकलही। हाँ, तोर शादी होइस त तल तुले के निकले होबे। मैं तो लव मैरिज करे रहे हूँ ना, तो सामने वाला दूल्हा ल भी लगना चाहिए कि हाँ, फ्रेश माल पाऊँ। ओसे नहीं डाले दमांद। हरदी बस चढ़ाथे। ले मैं लात। हाँ, चल निकालबे जा। घर ले रे निकले। ए, रहा तो। घर ले रे निकले, घर ले निकले। बखरी बारी टाइम से थोड़ी ना निकलत हन जी, घरे ले त निकलत हन, खोली कुरिया ले। चल गा। घर ले रे निकले, घर ले रे निकले। मोला अति खींचत काबर हस ते? बहुत शक्ति आ गे हे का तोर में? चली का भाई? हरियर बांस के, हरियर बांस के मैं मड़वा छवायो, मैं मड़वा छवायो, मड़वा म बेटी तैं आके रे बिराज, मड़वा म बेटी तैं आके रे बिराज। एक तिली चढ़ी गे, एक तिली चढ़ी गे। चलो, चलो, चलो। हरियर, ओ दाई हरियर, हरियर, मड़वा म नोनी तोर बदन कोमला। मड़वा म नोनी तोर बदन कोमला। तिल के चढ़त ले हो, तिल के चढ़त ले बेटी मइहाँ जोरे जोरे, बेटी मइहाँ जोरे जोरे, मड़वा म बेटी तैं आके रे बिराज, मड़वा म बेटी तैं आके रे बिराज। पाँच तिली चढ़ी गे, पाँच तिली चढ़ी गे, ओ हरियर हरियर, ओ दाई हरियर हरियर, मड़वा म नोनी तोर बदन। ते कइसे करथस भाटो ते? तेल हरदी चढ़ाय ल कथन त गोड़ हाथ में मारथस। अरे बेवकूफ, मारत नहीं हों, तेल हरदी जो चढ़ाहूं ना, वो ढुल मत जाए कहिके अइसे लदकत रहे। वाह, तो ओइसने कोई लदकही हो, लइका नहीं मर जाही? ले होथे, कभी कभार होथे। चल, चलो। हाँ, जानता अंदर में भितरा ना का? कोन ला? वाह, दुल्ही डौकी ला गा। हेलो। ए दमान, तैं बइठार दस त उठाबे का? त वहू ल महूं उठाहूं। त कोन उठाही? कैसे कैसे लोग रहते हैं भाई। ओकर जांगर नइ चलत हे, अपन खोली कुरिया म जाए बर। त ओकर जांगर चलत हवे त नेंग करथे त उठा के लेगबे। नेंग हरे भाटो। हर चीज ला साले सरकारी आदमी से करवा। अउ गोड़ में कइसे करत रहे? रहा तो उही पार खड़े हो। हाँ। क्या है? I will talk to you. ए दई, का का कहि परे हों। ए, तोर शादी होवत हे, है नी? हाँ। तोर शादी होवत हे, कैसा महसूस कर रही हो? आय? तोर बिहाव होइस त ते कइसे महसूस करे? ते शांत रह रे ताड़का। राक्षस। गुदू गुदू। समझ गया मैं। चला। का होगे भाटो? ए, कोन से कार्यक्रम चलत रहिस अभी? वाह। का चीज बर नाचत रहे हो? मैन नाचा नाचत रहेन। त मैन नाचा, अभी मैं पियेच नहीं हों अउ तुमन मैन नाचा चालू कर देव। गलत बोलत हों का? ले, ले, धोखा हो गया। कहाँ रखे हस तेला बता। काला दमन? वो जो गला गिल्ला करे के रथे। पानी ला? ओ जगह जार में हाबे। गोवा केला बोलत। गोवा केला? कते कर रखे हस तेला बता। दमन, पी खा के मत नाचना। मैं नाचथों ना, तब तो आवाज खुलथे। वाह। पठेरा देखे हस? हाँ, हाँ, हाँ। पठेरा। हाँ, हाँ, समझ गया हूँ। अउ एक ठन गेलन हे। हाँ, हाँ। तेकर बगल में रखे हूँ। हमें लात भाटो। ए, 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 ए। पहली सुन तो ले तब जाबे। अरे। गेलन हे, गेलन के बगल में रखे हूँ। त ओकर बगल में माटी तेल तको हे। साले अभी पूरा अग्निकांड करवा देते बे। मैं चीख चुखा के लात हूँ। ले, ले जा। ले जल्दी आबे भाटो। हाँ, मैं मार के आत हूँ। हाँ, हाँ। तुमन नाचे के प्रयास करत रहो। हाँ, हाँ, ठीक हे भाटो, ले जल्दी आ। अरे नवा सड़क म रेंगेला नवा। नवा सड़क म रेंगेला नवा। बिना जाने बिना सोचे वो पगली ते काबर बोले डारे मया ले ले, मया ले ले, मया दे दे, मया रे तेरे तो बालिका रे, मया ले ले। बोली गिन गिन के तैं हमारे बान करेजवा मा। बोली गिन गिन के तैं हमारे बान करेजवा मा, करेजवा मा। सनन झूरा लागे रे, सनन झूरा लागे रे, सनन झूरा लागे रे, सनन झूरा। सेमी तीन पान भैया, सेमी तीन पान भैया, काबर बोलाए मोला दिन मा, काबर बोलाए मोला दिन मा। गवैया होते त गवातों तोला रे, नचैया होते त नचातों रे। अइसे का? गवैया होते त गवातों तोला रे, नचैया होते त नचातों रे। हाँ? झांपी सगा होते त तोला रे रानी बिहाले रे। हाँ? झांपी सगा होते त तोला रे गोरी बिहाले रे। सायरी लोरी लोरे, सायरी लोरी लो, सायरी लोरी लोरे, सायरी लोरी लो। सायरी लोरी लोरे, सायरी लोरी लो, सायरी लोरी लोरे, सायरी लोरी लो। सायरी लोरी लोरे, सायरी लोरी लो, सायरी लोरी लोरे, सायरी लोरी लो। सायरी लोरी लोरे, सायरी लोरी लो, सायरी लोरी लोरे, सायरी लोरी लो। लटके तेरी तेरी चपड़ा बड़ा, लटके तेरी तेरी चपड़ा बड़ा, चपड़ा बिनाई ना दादा रे, चपड़ा बिनाई ना दादा रे, सायरी लोरे रे ला, सायरी लोरे रे ला रे ला, सायरी लोरी लोरे, सायरी लोरी लो, सायरी लोरी लोरे, सायरी लोरी लो, सायरी लोरी लोरे, सायरी लोरी लो, सायरी लोरी लोरे, सायरी लोरी लो। भाटो, आ गे? ले पारो। अब दोहा मैं पारत। हाँ, हाँ, भाटो, ले पारो, पारो। एती आ रामलाल। एती आ ना बे। हाँ, आ दो। अरे रामलाल जपते रहो। सुन बेटा रामलाल, हाँ, हाँ। रामलाल जपते रहो कि मन में राखो धीर रे। रामलाल जपते रहो बेटा कि मन में राखो धीर रे। अउ जेला जेला बहिर लगिस, अपन सेप्टिक में जाके फिर रे। मैं पारों का दोहा? ढंग से पारबे, घोलाना नहीं चाहिए। ओ तोर वाला घोलाइस हे। मैं पारों? पार, पार, पार। अउ उकारू देबे। हाँ, हाँ। ले पारों? हाँ, पार। त तीर में आ ना ता। गिट्टी र गिट्टी भैया, पथरा के होथे गिट्टी गा। त रेती वेती घलो गिट्टी होथे का? ना, हम पथरा के ला कहत हन। ते साबित का करना चाहत हस मोर करा, तेला बता मोला। मैं दोहा पारना चाहत हूँ। ले पार। हाँ। गिट्टी र गिट्टी भैया, पथरा के होथे गिट्टी गा। गिट्टी र गिट्टी भैया, पथरा के होथे गिट्टी गा। अइसन बाजा बजाहूँ बजनिया कि मड़वा म दो चिट्ठी गा। बंद कर साले, आज मोला यकीन हो गे। साले बाजा वाला ले मड़वा म दो चिट्ठी का। मोर यहाँ लगथे, मोर यहाँ। ए भाटो, ज्यादा मत मार, ज्यादा। लगथे भाई। कहाँ लगथे? तीन बार बोलूं, तलाक, तलाक, तलाक। अउ महूं तीन बार बोलूं, कबूल हे, कबूल हे, कबूल हे। ले। ले। हर चीज ला दिल से लेक नोए पगली। ले पथरा लदक ले पगला। ले पार रे भैया। ले ते पार तब। अरे रामकलिया में राम विराजे। सुना? हाँ, हाँ, हाँ। रामलाल। हाँ, हाँ। रमकलिया में राम बिराजे। राम बिराजे। कि भांटा में भगवान जी। अउ मुनगा में कुंवारी टूरी बिराजे कि चुचरत बइठे जवान जी। ए, गलत बोलत हस तें ह। मिस कर, चोकोबार कहाथस। अरे, मैं तो एक वाला पेप्सी हरहूँ, कहाँ पाँच वाला चोकोबार बन गे हूँ? साले, शरीर देख के तो बोलना चाहिए। हैं, ढंग के गाना लगा। ले ना, ते गाना। तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, ओ मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख के जाने तमन्ना, आओ, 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 आओ। क्षमा ब्रह्मदेव। पहली ये बता, ते कोन टूरी सन नाचत रहेस अभी? हाँ? तोला देख के जाने तमन्ना कहत ले, चल बढ़िया हे, अच्छा करत हस। नशा पानी में कुछ भी हो सकथे। कुछ भी हो सकथे, कुछ भी हो सकथे। अरे कोई लड़की के चूड़ी ह तोरे टाइप से दिखिस। अब मैं ह नीचे हाथ ला हला परेंव, ऊपर में कोन हे का जानो मैं ह। अच्छा, महूँ ल भुला जाबे का कुछ दिन बाद? नहीं, चेहरा याद रही। काबर? बने नाच, बने नाच, हाथ ला हल्ला हल्ला नाच, झुला झुला नाच, तोर हाथ टूट जाए। हाँ, चल अभी नाचहूँ मैं। ले नाच। समुद्र का काम परे हे। मोला बलावथे जी। समधिन के काबर का काम परे हे, मोला बलावत हे जी। अच्छा। हाँस के मीठ गोठियावत हे, अउ ले आमा मंगावत हे जी। हाँस के मीठ गोठियावत हे, अउ ले आमा मंगावत हे जी। हो, हो, समधिन के काबर का काम परे हे, मोला बलावत हे जी। समधिन के काबर का काम परे हे, मोला बलावत हे जी। हाँस के मीठ गोठियावत हे, अउ ले आमा मंगावत हे जी। हाँस के मीठ गोठियावत हे, अउ ले आमा मंगावत हे जी। ढिंग धिका, ढिंग धिका, ढिंग धिका, ढिंग धिका, हे, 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 हे। ढिंग धिका, ढिंग धिका, ढिंग धिका, ढिंग धिका, हे। 12 महीने हे, 12 तरीके से तुमको प्यार जताऊंगा रे। तेरे बिना मैं लगता नहीं है, तेरे बिन रह पाऊंगा रे। गौरी के लाला गजानन आवे रामा, अउ ये गजानन आवे राम। गौरी के लाला गजानन आवे रामा, ये गजानन आवे राम। ए, गौरी के लाला गजानन आवे रामा, ये गजानन आवे राम।